टंडो मोहम्मद ख़ान में स्टीम मुक़ाबिलो हुयो, सही आहे। उन में असांजा PSP स्कूल्स भी नॉमिनेटेड हुया। इवन दो मां पाण उते आई विटनेस हुयमि। उते के ई हितां जूं मशहूरु शख़्सियात हुयूं। DEO राजा निसार थी वियो, डायरेक्टर एजुकेशन थी वियो, AC हुयो, इवन दो MPA भी हुयो मिस्टर एजाज शाह। त मूंखे ॾाढी डिसअपॉइंटमेंट थी आहे। असां हिकु त एतिरे सेंसिटिव रिमोट एरियाज़ में इंग्लिश मीडियम स्कूल हलाए रहिया आहियूं ऐं असां सां बिल्कुलु नाइंसाफ़ी ऐं बयासनेस थी वई आहे ऐं हिकु एक्सट्रीम लेवल ते थी वई आहे। मुंहिंजनि ॿारनि खे एॾो डिग्रेड ऐं डिसहार्ट कयो वियो आहे। तव्हां फेसबुक पेजिस ॾिसो, उन ते असांजा प्रोजेक्ट्स हया अथऊं ऐं उन खां अलावा काई बि जेको हिननि जो क्राइटेरिया हुयो बोर्ड खे असेस करण जो, उहो इहो हुयो त उन में हे वेट रखंदा ऐं उन ते पोइ बोर्ड फ्लोट कंदी। मुंहिंजी हिननि बोर्ड ते 2 खां 2.5 किलो वेट रखियो, उन जे बावजूदि उहा फ्लोट करे पई, उहा हले पई। हर क्राइटेरिया ते मुंहिंजा ॿार अप टू द विनिंग लेवल ते हुया ऐं इन्हनि उन्हनि खे डिग्रेड करे जो न तव्हां न ॾेखारियो। इवन सभिनी सां गॾु हिननि जी जूरी जेका आहे अनएक्सपेक्टेडली इलिटरेट मां चवंदमि ऐं पर्ची सिस्टम हुयो, टोटली पर्ची सिस्टम। इन्हनि स्कूलनि खे 1st 2nd 3rd प्राइज़ कहिड़ी क्राइटेरिया ते ॾिनो आहे? अवल त उन्हनि सां वीडियोग्राफर हुयो, मूंसां सोशल मीडिया ते हिते वेही करे हिन चैनल ते 1st पोजीशन 2nd पोजीशन 3rd पोजीशन जूं वीडियोज़ मूंसां शेयर करनि, क्राइटेरिया मूंखे ॿुधाइनि त कहिड़ी क्राइटेरिया ते उन्हनि 1st 2nd 3rd पोजीशन ॾिनी आहे। ऐं मुंहिंजे ॿारनि खे बुलड़ी शाह वारनि खे ऐं हिननि खे एॾो डिसहार्ट कयो वियो आहे, डिसओन कयो वियो आहे। या त पोइ अगरि जो तव्हांखे सैफ सां या कंहिं बि एजुकेशन इदारे सां पर्सनल ग्रजिस आहिनि त पोइ तव्हां उन्हनि खे डायरेक्ट मना कयो त बाबा तव्हां असां ॾे कमु न कयो रिमोट एरियाज़ में। अगरि जो असां हिते क्वालिटी एजुकेशन ॾियूं था, 2 days 48 hours मुंहिंजे ॿारनि महिनत करे हिकु त बुलड़ी शाह वारनि स्मार्ट सिटी ठाहियो, उन में तव्हां डस्टबिन में अगरि जो हथु विझो आहे त उहा सेंस बि करे। उन्हनि जो जेको मास्टर माइंड जेको प्रोजेक्ट हुयो नी, उन मां मां ॾाढो इम्प्रेस थियमि त ॿारनि बाक़ाइदा जेके बि उते हुया, जेके बि जूरी मेंबर्स हुया, टोटली कल्परेट इन द एंड। मां DEO खे चयुमि तव्हां मूंखे क्राइटेरिया ॿुधायो, कहिड़े क्राइटेरिया ते तव्हां 1st 2nd 3rd पोजीशन ॾिनी आहे। असां सां बि तव्हांजा डॉक्यूमेंटेशन शेयर थिया हुया, बट दिस इज़ नॉट द वे। त मां हाणे उते हितां जो जेको DC साहब आहे उनखे, AC खे तव्हां घुरायो यूसुफ खे, उन खां बाक़ाइदा तव्हां स्टेटमेंट वठो, उन खां पुछो त PSP स्कूल्स जा प्रोजेक्ट काथे हुया, कहिड़ी विनिंग लेवल ते हुया। ऐं हिननि पर्ची सिस्टम ते, बाबा मुंहिंजी एडमिनिस्ट्रेटर, मुंहिंजो प्रिंसिपल, दे आर फ्रॉम द रिस्पेक्टेबल फैमिलीज़, उहे पर्ची सिस्टम ते तव्हांजे पेरनि में नथियूं किरी सघनि। आई एम सॉरी टू से, मुंहिंजा वर्ड्स ॾाढा हार्श आहिनि, पर इट्स अ बिग रियलिटी, इट्स अ ब्लैक काइंड ऑफ अ रियलिटी। त अगरि जो तव्हांखे हिते इहो पर्ची सिस्टम ई हलाइणो आहे, देन आई एम सॉरी, मां अॼु खां बाइकॉट कंदमि। मुंहिंजा 2 PSP स्कूल जेके आहिनि टंडो मोहम्मद ख़ान में, कंहिं बि गवर्नमेंट जे कंहिं बि हुन में पार्टिसिपेट न कंदा। मूंखे मुंहिंजे ॿारनि जो इंसाफ़ खपे ऐं मां एंड ताईं उन्हनि जे लाइ विढ़दमि। हिते मूंखे अचो सोशल मीडिया ते मूंखे प्रूफ ॾियो, उन्हनि वटि वीडियोज़ आहिनि, वीडियोग्राफर खां वीडियोज़ वठनि, मूंखे 1st पोजीशन जो क्राइटेरिया ॿुधाइनि, 2nd जो ॿुधाइनि, 3rd जो ॿुधाइनि, अलॉन्ग विद द प्रूफ्स मूंसां मीडिया ते वेही करे ॻाल्हाइनि त कहिड़े बेसिस ते हिननि मुंहिंजे ॿारनि खे एॾो डिसहार्ट, डिसओन ऐं डिग्रेड कयो आहे। दिस इज़ नॉट द वे, इट्स अनबियरेबल। मां बिल्कुलु बि बियर न कंदमि, मां पंहिंजे ॿारनि जे लाइ एंड ताईं विढ़दमि। इन द एंड अगरि मूंखे लीगल प्रोसीडिंग्स में बि वञिणो पियो मां वेंदमि, पर मां हिन दफ़े जेको आहे पंहिंजे ॿारनि खे जेको आहे ईअं डिसहार्ट ऐं डिग्रेड थियणु न ॾींदमि। ऐं मां हिन में सोशल मीडिया खे बि इन्वॉल्व कंदमि त प्लीज़ तव्हां जेको आहे इन इशू खे हाईलाइट कयो। DEO खां, डायरेक्टर खां पुछो वञे, उन्हनि खां बाक़ाइदा वीडियोज़ वरितियूं वञनि। इवन अॼु मुंहिंजे हिते स्कूल में स्टीम मुक़ाबिलो मां रखियो आहे, तव्हां मुंहिंजो साइंस फेयर ॾिसो। तव्हां पाण सोशल मीडिया ते जॾहिं हलाईंदव त जेके आवाम आहे नी, उहा ॾिसी करे फ़ैसिलो कंदी त वाक़ई असां सां इनजस्टिस थियो आहे। पोइ असां हिते इंग्लिश मीडियम पोइ इन तरह जी फैसिलिटेशन न ॾियूं नी। हिकु त मुंहिंजा उहे ग़रीब ॿार जेके फर्स्ट टाइम इंग्लिश मीडियम स्कूल्स में पढ़नि था, जेके सिटी स्कूल बीकन हाउस नथा अफोर्ड करे सघनि, उन्हनि खे असां एतिरो उन्हनि जी स्किल्स ते कमु था कयूं त इहो असांजे लाइ बिल्कुलु डिसहार्ट कंदमि। त MPA खुरम करीम उहो बुलड़ी शाह जे लाइ उथे पुछे, इवन दो इन्वेस्टिगेट आउट करे, एजाज शाह हिते इन्वेस्टिगेट आउट करे, इवन DC साहब ऐं AC हिते वेही करे इन्वेस्टिगेट आउट करनि मैटर, ऐं मूंसां सोशल मीडिया ते ई मूंखे जवाबु ॾियनि। मां सोशल मीडिया खे इन्वॉल्व कंदमि, मां उन्हनि खे चवंदमि तव्हां ॾिसो, ऐं अगरि जो मुंहिंजा ॿार विलिंग न आहिनि ऐं जंहिंखे 1st पोजीशन 2nd ऐं 3rd मिली आहे उहे विलिंग आहिनि, त देन पोइ इट्स ओके, मूंखे अची सेटिस्फाई कयो। बाक़ी अदरवाइज़ दिस इज़ नॉट द वे, इट्स अनबियरेबल। आई एम सॉरी, इन तरह सां न थींदो। पोइ असां आईंदा खां बाइकॉट कंदासीं। मुंहिंजा ॿार पोइ हिते टंडो में कंहिं बि गवर्नमेंट जेको बि हिते मुक़ाबिलो थींदो उन में बि पार्टिसिपेट न कंदा। आई एम सॉरी, दिस इज़ नॉट द वे। खे इहो चवंदमि त ॾिसो सर, अगरि जो असां हिते महिनत करे रहिया आहियूं रिमोट एरियाज़ में, त तव्हां महिरबानी करे इहो पर्ची सिस्टम ख़तमु कयो। इहा जेका बयासनेस आहे, फेवरिज़म आहे, त हे प्रिंसिपल असांजो फेवरेट आहे, HM फेवरेट आहे, इवन दो उन्हनि जे स्कूल में तव्हां BSK में विज़िट कयो, ॿार ई तव्हांखे नज़र न ईंदा।
बाक़ाइदा तव्हां मुंहिंजा वेही करे प्रोजेक्ट्स ॾिसो ऐं तव्हांखे बाक़ाइदा फील थींदो त हा ॿारनि महिनत कई आहे। असां हिते ॿारनि खां हिकु रुपयो बि सेफ चार्ज न कंदो आहे। ऐं अगरि जो असां उन्हनि जी क्वालिटी एजुकेशन ते कमु कयूं था त असांखे तव्हांजो प्रॉपर जेको आहे त सपोर्ट खपे। तव्हां प्लीज़ इन्हनि खे DC खे मिनिस्टर्स खे चओ त इन मैटर खे इन्वेस्टिगेट आउट करनि। इवन तव्हां DEO ऐं जूरी ते तव्हां जेको आहे पूरी इंस्पेक्शन वेहारियो। तव्हां वीडियोग्राफर खां वीडियोज़ वठी करे ॾिसो। तव्हां मुंहिंजा PSP जा जेके आहिनि साइंस मॉडल्स ॾिसो। उन खां पोइ मां इंसाफ़ ई घुरदमि त ईअं न थिए, ईअं मुंहिंजे ॿारनि खे तव्हां डिसाट ऐं डिसोन न कयो। दिस इज़ नॉट द वे, ईअं न थींदो आहे सर।